सुप्रीम कोर्ट के वधीक 5 जजन ऐं लाहौर हाई कोर्ट के चीफ जस्टिस अली बाकर नजफी के भी शक खत पहुंची विया। सीटीडी तरफा खतन में ज़हीरो मादो होने की तस्दीक जजन सिफारतकारन समेत हाई प्रोफाइल शख्सियतुन जूं ईमेल्स चेक करण की हिदायत। रिपोर्ट में चयो आहे त जन के मिलंदड़ खतन में आरएनएक जो मिक़दार 10 सैकड़ो आहे। पाउडर में आरएनएक जो 70 सैकड़ो खां मिक़दार तमाम घणो ज़हरीलो हूंदो आहे। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ तरफा दहशतगर्दी के खात्मे लाइ वफ़ाक़ी सूबनि में सहकार वधाइण जी हिदायत। मुल्की सलामती चीनी शहरनि जी सिक्योरिटी जो हर महीने पाण जाइज़ो वठण जो फ़ैसिलो। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ जो चवणु आहे त मुल्क मां दहशतगर्दी के खात्मे लाइ जंग जारी रहंदी। सदर आसिफ अली ज़रदारी सां ज्वाइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी के चेयरमैन की मुलाकात। मुल्क में दहशतगर्दी के खात्मे लाइ कोशिशूं तेज़ करण ते इत्फाक। सदर आसिफ अली ज़रदारी जो चवणु आहे त पूरो एतमाद आहे त सिक्योरिटी फोर्सेस अंदरूनी ऐं परदेही सिक्योरिटी चैलेंजेस ते कामयाबी सां ज़ाब्तो आणींदियूं। वज़ीर आला पंजाब मरियम नवाज़ जो चवणु आहे त 9 मई ते दहशतगर्दी करे फौजी हाकन ते हमला कया विया। सियासी फाशिज़म बि दहशतगर्दी जी शिकिल अख्तियार करे वियो आहे। सीपेक मनसूबो ख़िते लाइ गेम चेंजर आहे। मुल्क जी ॻाल्हि थियण ते सियासी नज़रिया पोइ ते हलंदा आहिनि। दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ हर मुमकिन क़दम खंया वेंदा। दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में सिक्योरिटी फोर्सेस वजबानियूं ॾिनियूं आहिनि। पंजाब हुकूमत जे चैलेंजिस ऐं हल लाइ गौर करणो पवंदो। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो आहे त मुल्क मुआशी चैलेंजिस के मुंहुं ॾेई रहियो आहे। पार्लियामेंट में ज़ाती मसइलनि ते वधीक ध्यानु ॾिनो पियो वञे। अवाम मैंडेट जो एहतराम कंदे हुकूमत जो साथ ॾियण जो फ़ैसिलो कयो। सियासी क़यादत खे इज्तिमाही सियाणप सां मसइला हल करणु घुर्जनि। मुल्की मसइलनि जे हल में चल नुमाइंदा अहम किरदार अदा कंदा आहिनि। हाणे अवामी उमीदुनि ते पूरो उतरणो पवंदो। नेब सिंध के गोदामन में अरबे रुपयन की कणक में हेराफेरी की जांच शुरू कर छी। खुराक खाते का मलीर के गोदामन में गड़ी खेरे माल 5 सालन की कणक जा तफ़सील तलब। नेब जो चवणु आहे त मलीर गोदाम में 2015 का 2020 ताईं आयल कणक जा तफ़सील फराहम कया वञनि। संगराह के मासूम नींगरी प्रिया कुमारी की बाज़ियाबी बाबत JIT वधीक 6 टीमूं जोड़े छड़ियो। SSP अमजद शेख सरबराही में फॉरेंसिक ऐं तनवीर दुनिया की क़यादत में टेक्निकल टीम कायम। बयान कलम बंद करण लाइ ASP सिटी ओस्मान ऐं DSP रोड़ी की क़यादत में 2 अलग-अलग टीमूं कायम। टेक्निकल ऐं फॉरेंसिक टीम शाहिद शाह ऐं प्रिया कुमारी के अज़ीज़न जा तफ़सील जमा करण शुरू करे छड़िया। सखर ऐं संगराह के मुखियन खां प्रिया कुमारी के वेझनि अज़ीज़न जा भी तफ़सील तलब। सेवण में पारूथा पिज़ा खाइण सबब 2 भेनरियूं फोत ॿिया घर भाती अस्पताल दाख़िल। मेमण पाड़े वासी पुनल मेमण जी 2 न्याणियुनि खदीजतुल कुबरा ऐं कुरतुल ऐं पिज़ा खाइण खां पोइ फूड पॉइज़न थियण सबब अस्पताल में दम ॾिनो। वाक़े बाद घर में कोहराम अची वियो। इलाइक़े में सो ऐं बदीन जे सिविल जज नारी अन्ना उन्नड़ ज्यादती तशद्दुद खां पोइ क़त्ल जो नोटिस वरितो। DG सिहत के क़बर कुशाई पोस्टमार्टम की हिदायत। मक़बूल औरत की क़बर ते पुलिस पिट कायम करण जो हुक्म।